घणां रे तो पांच भजनां में तो हमज पहला करड़ी आवे है। अर कई कई उठ उठ गेवड़ा है नी, पग मोकळो करने, जिकां ने निवेदन है कि पग मोकळो हो गयो है जणे तो आर पाछा बैठ जिया, अर घणो मोकळो हो गयो है तो घर खानी टुर जिया। बाबू तासी दादे री किसी प्रकार री लीला है, अर कांई दादे री स्तुति, कांई जन्म कथा, जिकी भायां तन मन ऊं हुणिया। अर घणां ने ठा कोनी के बाबू तासी दादो कांई देवता है। अर जिकां ने ठा है नी, बियां ने बिल जरूर विश्वास है के दादो मनोकामना पूरी करे है। घणा ही बैठा बैठा ही कहते के भाई है नगद बनार बाबू तासी तो भाई धोके चिकर रा देवे रे, नहीं चिकर भीतर रा लेवे। भीतर रा लेव कोनी है, भीतरे लेवड़े में बिच्छू घाल दे, परड़ घाल दे, आंगली देता ही बट खा जियो है। दावे जेड़ो देवता नहीं है भायां, सिद्धि पुरुष अवतार है। और बाबू तासी रा दादो म्यादल जी नाम सोलंकी, अर म्यादल जी रे गोमन जी एक ही लड़को होता, 40 साल री अवस्था रे मोने कोई औलाद कोनी होती। अर म्यादल जी रे कठी जमे जागण में, सत्संग में या भागवत कथा में हुण्योड़ी बात होती के भाई मान के पद में आर नुगरा मती रह्या ना, गुरु शब्द बिल जरूर कर जाया। तो मान के पद में जित्ता भी आया नी भायां, नुगरा कोई ना रह्या ना, गुरु शब्द बिल जरूर कर जाया। तो म्यादल जी रे आत्मा रे माने एड़ी भावना होती के गुरु शब्द करां अर गुरु एड़ो करां जिको आप ही तिरे, चेले ने तार दे, हर जुग रे मयां अमर नाम राख दे। एड़ो गुरु कठे मिले? गुरु हणे घणा ही है कलयुग रे माने। बामणां रो काम कांई, कान मान कुर्र, तू चेलो हूँ गुर्र। 1.25 रुपयो झला दे हणे, चादर लिए भळे कणे फुर्र। एड़े गुरुआं रा चेला ही डूबेला अर गुरु ही डूबेला। क्या लोभी गुरु अर लालची चेला, दोनों ही डूब र मरेला, कदी नहीं तिरेला। अरे, अरे। तो म्यादल जी री भावना होती, द्वारका जी गया तीर्थ यात्रा करने वास्ते। अर पुराणी टेम रे माने द्वारका जी जावता नी तीर्थ यात्रा करने, तो घर रा हूँ लुकर जावता के नी, केर हो जावता नी। हेलो। द्वारका जी गया, अर बठे जेड़ी चेले री भावना होती, शंकर भगवान। हाँ। निरंजन नाथ बाबो बण र आया। हाँ। अर म्यादल जी ने आत्मा री बात पूछी। हेलो। कह्यो बच्चा, कांई गुरु शब्द करने री मन में है थारे? म्यादल जी कह्यो बाबा, थाने कांई ठा पड़ियो? कह्यो आत्मा री बात बतावे जिके ने भाई गुरु मान लई रे। अरे। म्यादल जी के बाबा, भगवो भेख मिलोड़ो, अर थे मारे आत्मा री बात लखी हो, भले मैं जाऊं तो कठे फिरूं। हाँ। बाबा मने गुरु शब्द देवो। अरे। बाबो कह्यो भाई राम निरंजन रटिए राखी, ओई गुरु शब्द है। हाँ। कह्यो बाबा मैं ढाणी में रहण वाला आदमी हां, मने कांई ठा ई राम निरंजन रो अर्थ कांई है? अरे बताओ बाप जी। कह्यो भाई राम है जिको मर्यादा पुरुषोत्तम राम है। हाँ। और निरंजन है नी जिको शंकर है। अरे। अलख निरंजन। और राम और शिव अलग अलग नहीं है, एक ही है। हाँ। राम माला फेरे शिव री और शिव माला फेरे राम री। राम री जोत में जोत है भाई। अरे। कह्यो बाबा, आपरो नाम? कह्यो सातवां रा ही कोई नाम होवे रे? हाँ। कह्यो ना बाबा, कीं न कीं तो नाम है ही है। अरे। आंगल दास, गोडा दास, गिड़िया दास, पुणचा दास, कीं न कीं तो नाम है ही है, पूनम दास। अरे। कह्यो भाई राम निरंजन ही नाम है, अर ओई गुरु शब्द है। म्यादल जी कह्यो बाबा, आप मारा गुरु बणिया हो, तो कदे ई चेले ने सेवा रो मौको देवो। अरे। कद आवणे रो काम पड़े भाई, कठूं तू आयो है? कह्यो बाबा, कोलाईजी रो मेळो लागे है काती रे महीने में पूनम रा। हाँ। 68 तीर्थां रो गुरु है कपिल मुनि। हाँ। अर कदी बाबा कोलाईजी रे मेळे आवो, तो गड़ियालो गिराचर गांव पूछ लिया। अरे। सोलंक्यां री ढाणी पूछ लिया। अर म्यादल नाम सोलंकी री ढाणी आपने चच्चो बच्चो बता दई बाबा। अरे। बाबो के बिल जरूर कदी चेला कोलाईजी रे मेळे आयो नी तो बिल जरूर चेले ने जांचणे वास्ते आऊंला। हाँ, मौको पड़ियो आऊं। तो म्यादल जी पाछा ढाणी आ गया, लारली बातां ने तो भूल गया। अरे। अर बाबो 10-12 साल आडा घाल। अर चेले ने जांचण रे वास्ते सोलंगियां री ढाणी जावे है। अरे। अर बाबो एड़ो रूप धारण करियो जिके रूप ने देख कर गायां चमके, कुत्ता भूसे। अरे। जटा में जुआं फिरे। एड़े बाबा ने घर में ही कुण राखे है, भले बिछावणे बोरी गोदे नी। हाँ, बाबा परिया रो। बाबा बारे रो, जुआं भेळोला। अरे। बारे काढो भाई बाबे ने। तो बाबा एड़ो रूप धारण कर और किसी प्रकार सोलंगियां री ढाणी आवे, अर चौमासे री टेम, हाँ। गहरी बिरखा बरसोड़ी अर कांई बाबो मगरे री बठे शोभा करे, कांई केवे? कया जण के? हाँ, झर झर कंता हे बाबा जूनो जूनो जोगी। अरे बाबे रे फेरण वगवोड़ा वे करे। अरे झर झर कंता जूनो जोगी बाबा। अरे फेरण भगवा वे करे, बाबा वे करे। ये सुन में रमतो आयो जोगीसर, सुन में रमतो आयो जोगीसर। जाने म्यादळ करे आदेस रे, आदेस रे। सुन में रमतो आयो जोगीसर, ये म्यादळ करियो आदेस रे। दिखणी धरा सूं आयो जोगीसर, उतर धरा ने जाय रे, बाबा जाय रे। अरे चौमासे रो आयो जोगीसर, चौमासे रो आयो रे जोगी बाबा। ओ जोगी फरवा री रे माय रे, बाबा माय रे। ये मारग बीच में ढाणी आई बठे, जोगीसर लियो बिसराम रे, बिसराम रे। भभूता सिद्धां ने की जय हो। जय बोलो कलिया नाडी रे श्याम की जय हो। झर झर कंता बाबो एड़ो रूप धारण करियो, फाटोड़ा छींछर पेरियोड़ा। अरे। जूनो जोगी, आदू जुगां रो जूनो जोगी है शंकर भगवान। हाँ। ना कोई मरता, ना कोई जन्मता, ना ही बिने कोई लेप। अरे। अरे आपरी सुन में खेलता फिरे, सुन में ही धुन लगावे, केरी कहणे माथे को आवे नी शंकर भगवान। हाँ। आपरी सुन में फिरता फिरे। हाँ। सुन में रमतो आयो जोगीसर, म्यादळ करे आदेश। आदेश। सोलंक्या री ढाणी आवे बाबो, एड़ो रूप धारण करियो, फाटोड़ा छींछर पेरियोड़ा, अर जटा रे माने बिच्छू बांडी परड़ गोईरा टिरे। हाँ। बेड़े बाबा ने घर में ही कुण राखे है, धक्को देर बारे काढे ही दो। अरे। बाबा बारे रो, घर में जगह कोनी। एड़ो रूप धारण कर और सोलंक्या री ढाणी आया। अर म्यादळ जी पुलस रे किनारे किनारे घेटिया बकरियां चरावता। अरे। क्यां बूढ़ो आदमी हुवे जिके रो काम काई, का तो बिने टिंगर रमाणा भोळा ही, अरे का घेटिया बकरियां चरावणा भोळा ही। अरे, अरे। अरे मारी केवड़ी नहीं मानो तो देख लिया भले ही। बूढ़ो होया पछे गांव में तो कई बाबा बेला बैठा काई करो, घेटिया बकरियां रे आडा ऊभा रो। हाँ। अरे हेरा में घेटिया बकरियां तो है कोनी, जणे बेला बैठा रहे का बीनणी छोरे ने आगे बघार। हाँ। बेला बैठा काई करो, टिंगर ने राखो। अरे, रोटी। डोकरो के भाई हमें टिंगर रमावे जेड़ो यहाँ धंधो और दूसरो तो होवे कोनी। हाँ, रोटी बनाओ, टिंगर रमाओ, बैठा काई करो। सुन में रमतो आयो जोगीसर, म्यादळ करे आदेश। अरे। म्यादळ जी पुलस रे किनारे घेटिया बकरियां चरावता। बाबो जा और म्यादळ जी ने पूछियो के भाई अठे म्यादळ नाम सोलंकी री ढाणी है नी रे? अरे। म्यादळ जी कह्यो, बाबा म्यादळ नाम सोलंकी तो मारो है, आपरो नाम? हाँ। कह्यो राम निरंजन। म्यादळ जी ने लारली बात याद आई के बाबा राम निरंजन तो मैं द्वारका जी में गुरु धारणा करी थी आज 12 साल पहला। अरे। अरे मारा गुरु है राम निरंजन तो। हाँ। कह्यो चाहे गुरु मान ले, चाहे चेलो बण ले, एक ही रात री सेवा रो मौको है भाई, करणी है तो कर ले। अरे। नहीं जणे रमता जोगी और बहता पानी चलता ही फूटरा लागे। हाँ। कह्यो बाबा धिन घड़ी धिन भाग, मारा गुरु घरे आया है। अरे बाबा, आ डांडी पकड़ लो। अरे। ई गेले गेले हालो। अरे हामी आ ढाणी दिखे नी जिकी आपां री है। थे हाल ढाणी में बैठो नी, जित्ते हूँ लारे घेटिया बकरियां थोड़ा बाड़ी रे मैं कब्जे कर आऊं। अरे। बाबो मारग मारग रवाने होया अर गवाड़ रे माने ले जार कमंडल झोला मेलिया। हाँ। अर मन में विचार करियो के डोकरो काई ठा लारे कणे का आई। अरे। ढाणी में कोई टिंगर टाबर है जिके कनूं जार पाणी तो लियो, वां कमंडल में पाणी निवड़ गयो। हाँ, चिलम भर लां। क्यां बाबो चिलमा क्या होता, हमें साफी कहूं भिंजोवे। अरे। पाणी निवड़ गयो कमंडल में। अर कमंडल ले और बाबो ढाणी कोनी रवाने हुए। हाँ। तो ढाणी में कोई टिंगर टाबर तो हो कोनी, क्यां म्यादळ जी रे गोमन जी एक ही लड़को होता। अरे। अर गोमन जी ने 40 साल री अवस्था आगी, कोई औलाद कोनी होती। अरे। अर चौमासी री टेम होती जणे गोमन जी तो खेत में काम करता। हाँ। ढाणी में भभूता सिद्ध री माँ एकला ही होता। अरे। शाम री टेम होती, त्रिकाल संध्या जिके ने केवे, आधो दिन मांय और आधो बारे। बारे। अर उतरादी घटा उमटोड़ी होती। भभूता सिद्ध री माँ मन में विचार करियो के घटा उमटोड़ी है। बिरखा आजी। जे बिरखा आगी नी तो पछे गायां को दूईजे नी। अरे। पहला गायां दूलां। हाथ रे मोने गुणियो, खांदे नेजणो, अर अठीने दुआरी करणे वास्ते जावे। अर जाई गायां रा टोगड़िया खोलिया। अरे। अर बाबो जार बाड़ रे ऊपर कर गळो काढ़ियो। हाँ। तो ढाणी रो कोई टिंगर टाबर या कोई गऊ बिछेरियो है नी, जिको अणसेंधे आदमी ने देख और चमक जिया करे। अरे। बाबे री जटा आळो शीश देखियो, अर गायां हगळी टोगड़िया हमें तोड़ार पूंछ रे मां दौड़ गई। खूंटा ली गई हागई। अरे। कमंडल झोली बाबो मेलिया, गायां ऊभी बिचे गवाड़। गवाड़। हाथ में गुणियो खांदे नेजणो, मां भिड़मल गायां दूवण ने जाय। जाय। देख जोगी ने गायां चमकी, औरत बोली कड़वा बोल। बोल। थाने पिए पेणो नागड़ो बाबा, मारी चमका दी बाछड़ियां री my. My. अब गायां चमकर दौड़ी। अर बबूता सिद्ध री माँ कह दियो, बाबा, थाने पेणो पीए मरण जोगा ने। अरे। थोड़ी ताल ठहर रिया जावता बाबा, थारे कांई मोड़ो होतो। हाँ। गायां चमका दी बाबा, थाने पेणो पीए। हाँ। बबूता सिद्ध री माँ तो मजाक में ही कह्यो, लेकिन बाबा मन में विचार करियो कि अबला सती पुरुष नार है। अरे। अर त्रिकाल हिंजा री टेम है, इरा बोल खाली को जावे नी। पण कम बाबो ही कोनी होता, बाबो कह दियो, मैया, पेणो बाबे ने क्यां पीए? पेणो पी थारी जायोड़ी औलाद ने। अरे। अर जायोड़ी औलाद ने पेणो पीए, जिकी टेम माँ थारो काळजो हंभाळ लेई। हाँ, होरो राख दोरो। बबूता सिद्ध री माँ कह, बाबा, अठे तो औलाद पड़ोस्यां री कोनी, ओ पेणो तो थाने ही पी। हाँ। बाबा बठूं कमंडल झोली उठा रवाने हो गया, के ईं ढाणी में भाई आव आदर ही कोनी, इज्जत ही कोनी, बठे रहणे में फायदो ही कांई है। हाँ। आव नहीं, आदर नहीं, नहीं नैणां में ने नेव। उण घरां में ना जाओ भायां, चाहे कंचन बरसे मेव। मेव। जठे इज्जत नहीं होवे, आव आदर नहीं होवे, बठे होनो बरसतो होवे नी तो ही धूड़ जेड़ो है। हाँ। अर जठे आव आदर होवे, इज्जत होवे, बठे भाटा पड़ता होवे नी तो ही जावणो। अरे। म्हारी केवड़ी नहीं मानो तो देख लिया, भले राम राम ही दो तरह रा होवे। हाँ। एक तो गिनायतां रे घरे जावां, अर आपां कोड ऊं राम राम करां, जे हामलो ही कोड ऊं राम राम करी नी, जणे बीरा नैण हंसण लाग जाई पहला ही। अरे, अरे। आपां तो एकर करां राम राम सा, बो तीन बार करी राम राम सा, राम राम सा, बाथ घातर मिली। अरे। अर एक लिलाड़ में तीर सळ घाल त्रिशूलियो मांड राम राम। बी राम राम में ही फर्क होया करे। हाँ। राजी होर करो और चाहे रीसां बळ करो, लेणो राम रो नाम है भाई, करड़ावण कांरी है। अरे, चा पावणी पड़ जी। पण बाबा मन में विचार करियो के त्रिकाल हिंजा री टेम रा बोल निकलोड़ा खाली कदी को जावे नी, सती पुरुष नार रहगी। अरे, अरे। नहीं जणे माया माया तो हणे कलयुग आली सती पुरुषां घणी है। दिन रे कमावड़ा थारा भाग, करकस्यां घर में नार बुरी। हाँ। केड़ी एडी ऊजळी अर पिंडियां 9 मुण मेल। रगड़ रगड़ धोवे एडी ने अर पिंडी माथे पाणी को लागण दे नी। अरे, अरे। अर जुआं काढे जीमती, जीमण बैठी जिकी टेम एक वो मुंडे में जूं मारे बैठी कठे कठे। हाँ, चांदणे में। अर कदी ना धोवे नैण, कुल्लो करणे रो तो कदी काम ही को पड़े नी। जे कोई मात मात कह दे के बैरण कुल्लो तो करिया कर। अरे। मुंडे में पाणी घाल, पिचड़की बगार बोय बोय बकणी हरू हो जावे। हाँ। बे भळे आपो आपने सती पुरुष माने, बियां रे बॉक्सिंग भली पड़ो, मुक्का री भली पड़ो, पण बियां रे देवता नैणां ही को अड़े नी, बियां रा वचन ही को चले नी। अरे। क्यां सती पुरुष नार बा होवे जिकी 10 आदमियां ने जीमा अर पछे आप जीमण आली होवे। हाँ। पण कई कई म्हारी धर्म बैना तरी तरी काढ पहला ही गोडे हेठे दे ले, काप्या आगे करे। हाँ। बेड़ा रे देवता कांई करे भाई, नैणां ही को अड़े नी। अरे, अरे। बाबा मन में विचार करियो के अबला सती पुरुष नार है, ईरा बोल खाली को जावे नी। अर आज भी देख लो भायां, कलयुग रे मांयने दो टेम है, बोलो नी तो थोड़ा होच विचार बोलिया। हाँ। एक तो सुबह री टेम, बासी मुंडो होवे नी जिकी टेम के नी बावा ना बकिया ना। अरे। अर म्हारी केवड़ी नहीं मानो तो रात ने सूती टेम एक लप दाणा मुंडे में घाल सूजिया। हाँ। अर सुबह री टेम उठता ही बे दाणा चिड़कलियां ने बगा दिया। अगर चिड़कलियां दाणा चुगता ही खत्म हो जावे, तो आपां कई कई बासी मुंडे बावा बके नी म्हारे जेड़ा आळसू। अरे। माचे माथे पड़िया ही छोरा तने बोंडी खावे, हे वो टोगड़ियो मर गयो। हाँ। या को केन टोगड़ियो चुगण लाग गयो, छोरा जार बिने परिया कर। अरे। छोरा तने बोंडी खावे, टोगड़ियो मर गयो, तो बे चिड़कलियां ही नहीं बची नी, तो वो छोरो टोगड़ियो कांकर बचेला? हाँ। पछे भगवान ने दोष देवां के भगवान रामड़ा तू हमें खोटी करी। हाँ, खोटी। भगवान के हमें खोटी करे भाई, कर्म आपांरा खुद रा करोड़ा दुख देवे। अरे। भगवान ने दोष देवणो है, कर्म तुम्हारा फल देते, हेतु दुश्मन हो जात भाई। भगवान करे बुरो को करे नी। हाँ, भगवान भलो ही करे। भगवान तो भलो ही करे, लेकिन बुरो मिनख खुद करे, बेरी आप ही करे। अरे। एक बासी मुंडे के नी बावा ना बको, कलयुग में बावा कद बको, ई जबान ने धो मांज साफ कर। हाँ, कुल्लो दांतण कर। कुल्लो दांतण कर। हेरा में बे बुरस रगड़े नी, झाग पड़े खींचिया रूंड रे पड़े जो। हाँ। कुल्लो दांतण कर पछे भले किता ही बावा बको, कलयुग में मर्द री जबान गाडे रो टायर। गली गली में घूमो। गली गली में कादो लागे नी तो हींग री गरजी को हरे नी। अरे। अरे एक शाम री टेम हुवे, आधो दिन मांय अर आधो बारे, त्रिकाल संध्या बोले जिके ने। बी टेम भगवान आपारी सहाय को करे नी। क्या कोई ऋषि मुनि संत महात्मा है जिको तो शाम री टेम मून पकड़े के मुंडे में कोई कुट वचन नहीं निकल जावे। हाँ। बी टेम में भगवान नरसिंह अवतार धारण करियो, हिरण्यकुश ने ही खत्म कर दियो तो आपां जेड़ां ने थोड़ी छोड़ी। हाँ। क्या बीं रा मांगोड़ा होता के दिन मरूं ना रात मरूं, घाव मरूं नहीं घोबे मरूं, ताव मरूं नहीं तप मरूं, मिनख ऊं मरूं न कोई लुगाई ऊं मरूं, शस्त्र ऊं मरूं न कोई पाती ऊं मरूं। अरे, अरे। 12 महीना में नहीं मरूं, जणे बीने मारण आळो कुण हो? हाँ। लेकिन भगवान बीरी मौत ही आपरे हाथ में राखी और 13वों महीनो बणायो, अधिक मास बोले जिके ने। अरे। आ तेरवली बणाई। कोई कहे काळ में इधक मास होवे, काळ में इधक मास हो कोनी भाई, हिरण्यकुश रो वध हुवे जणे 13वों महीनो बणायो। हाँ। हम कई 13 महीना है, सावण दो है, आगे बे बुकरिया भले ही। तो बाबा वठूं कमंडल झोली उठा रवाने हो गया के भाई, ई ढाणी में तो आव आदर है कोनी। आई ज्यों ही पाछी मुड़ जा लीलण, म्हारी नुगरां री धरती में वासो ना करां। करां। बाबा वठूं कमंडल झोली उठा रवाने हुए। अरे कई मार्ग में बिरखा आवणी हरू हुए, कई केवे? जय जय जय। हाँ, कमंडल झोली बाबा हे लिया रे बगल में। अरे बिना जोगी रे झपटियोड़ा जाय रे, बाबा जाय रे। कमंडल झोली बाबो लिया बगल में। अरे स्वामी झपटियोड़ा जाय रे। ये रात अंधारी बाबा मार्ग ना सूझे। ये रैण अंधारी बाबा मार्ग ना सूझे। रे गोमंत जी रे पुत्र ना पुत्री। ए बाबा ना कोई आस औलाद रे। आज जोगीसर मारे घरां पधारो। अरे मारो दुख में कर दे अमर नाम रे। मकरियो रलियामणो। अरे हालो मारे सिखर बनारी डाणी ओ। अरे खेजड़ रूख सवावणा। भभूता सिद्धां रे की जय हो। जय बोलो कलिया नाडी रे श्याम की जय हो। कमंडल झोली बाबो लिया बगल में, जोगी झपटियो जाय। जाय। रात अंधारी मार्ग ना सूझे, झिरमिर बरसे मेव। मेव। अब बाबो कमंडल झोली उठार बठे रवाने हो गया। अर अठीने लारे म्यादल जी आया ढोणी रे माने, भभूता सिद्ध री माँ सवा हाथ रे गूंठे में ऊबा। हाँ। अर म्यादल जी आर कियो, बेटा, बाबो आया था नी, बाबो कठीने गया? अरे। सवा हाथ रे गूंठे में बोलर कियो के बाबे ने तो मरिया जावण दो। गायां हगळी टोगड़ियां हमें तोड़ार पूंछ रे मां दौड़गी, गायां घेर लाओ पहला। अरे, हिट्टा खावे है। म्यादल जी कह्यो, बेटा, गायां खाई तो सिट्टा ही खाई। अरे। धान हमके नहीं तो अगले साल हो जाई। टोगड़िया चूंगी तो आपरी मावां ने चूंगी बेटा, दूध अणे नहीं तो दिनों के थोड़ो ज्यादा होई। अरे। बाबो कद कद आवेला बेटा, बाबो कठीने गया? हाँ। उतरा तो हाथ कर किचकारी कर दी, म्यादल जी किचकारी रे सागे ही रवाने हो गया। हाँ। और रस्ते रे माने बिरखा आवणी शुरू होगी। अरे। अरे बिरखा बरसती देख कर गोमन जी खेत में काम करता ढाणी खानी रवाने हुए। हाँ। अरे मार्ग रे माने बाबो मिल गया। बीजळी रे पळके हूँ भगवो भेख देखियो। अरे, अरे। अरे बाबो आपाळी जट होती जिकी ने कमंडल रे मया दाबे। हाँ। क्या संत महात्मा भगवो भेख जिके री जट री लट्टी बंधगी नी, तो पछे बीने भींजो वे कोनी। हाँ। अर भींजियो पछे हुके बळे कोनी, थाकोड़े रे छपरियो चोवे ज्यां चो भोंकरे। रात है चोई। बाबो आपाळी जट ने कमंडल रे मया दाबे। अर भगवो भेख देख और गोमन जी चरणां में बैठ गया। बाबा, मगरे रो मौको है, बिरखा बरसे है। अरे। बाबा कठी पाणी रे खाळे हागे वे गया नी तो हुकर खेल रो जाओ। हाँ। लारे मार्ग माथे ढाणी होती थे छोड़ के आया बाबा, ढाणी हालो पाछा। अरे, अरे। बाबो के केरी ढाणी हालां भाई? ढाणी में एक औरत ऊभी बावा बके के बाबा थाने पेणो पीए। हाँ। ढाणी में हालिया पेणो पीजी। जिते लारे म्यादल जी पहुंच गया, गोमन जी चरणां में बैठा। म्यादल जी पूछियो, बेटा गोमंद, बाबो काई केवे? अरे। के जीसा, बाबो ढाणी हाले कोनी। क्या? बाबो के केरी ढाणी हालां भाई? ढाणी में एक औरत ऊभी बावा बके, बाबा थाने पेणो पीए। हाँ। ढाणी में हालिया पेणो पीजी। म्यादल जी के बाबा, बा मारे गोमंद री बीरणी है। अरे। इतनी सायर लुगाई है जिको आज तक की के नी कुट वचन को कह्यो नी। हाँ। मार्ग रे माथे मारी ढाणी पड़े है। अर कोई मेहमान अतिथि अर कोई एवड़ाळो जे अगर आ गयो नी तो बीरी सार संभाळ लेई, हाँ। बीने अंजळ पाणी कराई, माचो बिछाणो देई, बीने पेट भूखो भळे को काढे नी बाबा। हाँ। आज तक भी बा अबळा के नी कुट वचन को कह्यो नी। अरे। बाबो के जण रोंग नंबर तो मारा लाग्या। हाँ। ले मैं तो हूँ आयो। और के नी कुट वचन नहीं कह्यो जण हीद में तो हीदो हूँ आयो। पहलो नंबर मारो ही लाग्यो। अरे। कह्या बाबा कीं न कीं कारण है, कारण बिना बा अबळा कुट वचन को केवे नी। बाबो के कारण तो एक है। हाँ। भाई, के मने देख्यो नी, जण गायां हगळी टोगड़िया हमें तोड़ार दौड़गी, दूध तो एक पाव ही को हाथ आयो नी। अरे। कह्यो बाबा, दूध रे अर पूत रे खातर है नी, औरत जात मरनो मंजूर कर लिया करे। हाँ। बी अबळा रे माथे रहम करो, अर माने माफी देवो, अर बाबा पाछा ढाणी हालो। अरे। बाबो के ढाणी को हालां नी भाई, ढाणी में हालिया पेणो पीजी। हाँ। म्यादल जी के बाबा थारो पेणो काई बिगाड़े? थे तो पेणे रे भेळा ही रमो, मांडी परण सरप गोईरा तो थारी जटा में खेले है। अरे। क्यां गेली बातां करो बाबा? थारो पेणो कांई बिगाड़ी? केयो मने नहीं पी तो ढाणी मालिया बी औरत री औलाद ने पेणो पीजे भाई। अरे। केयो बाबा, औरत रे औलाद ने कोई पेणो पिए, औरत ही कूड़ी, थे ही कूड़ा, हालो पाछा ढाणी। अरे। केयो ढाणी को हालां नी भाई। म्यादल जी चरणां में बैठ गया बाबा। म्यादल जी बाबे रे आगे अरज गुजारी, स्वामी सुण फरियाद। अरे, अरे। बाबा, म्हारी आ एक फरियाद है। पहले जलम रा म्हारा कांई पाप कियोड़ा, मने करणी रो भेद बता। बताए। ना गोमंद रे पुत्र ना पुत्री, ना कोई आस औलाद। हाँ। आज जोगीसर म्हारी ढाणी पधारो, म्हारो जुग में कर दे अमर नाम। नाम। बाबा, का तो म्हारी ढाणी हालो। हाँ। अर नहीं जणे म्हारे लारले जलम में एड़ा कांई खोटा करम करोड़ा होता बाबा, जिको म्हारो खुद रो गुरु घरे आयोड़ो और पाछो म्हारी ढाणी को हाले नी। अरे। बाबा, का तो मने म्हारा खोटा करम करोड़ा का बताओ लारले जलम वाला। बाबो के करम कांई बताऊं म्यादल, आछा करम करिया तने मान को पद मिल गयो, भले कोई तीखो भाटो ले। हाँ। केयो नहीं जणे बाबा ढाणी हालो। अरे। केयो ढाणी को हालां नी भाई। म्यादल जी गोमंद जी चरणां में बैठ गया बे बाबा, बाप और बेटो दोनों ही थारो पागड़ी पोथिया करां। हाँ। थारा नोरा काढां। अरे। अर हमें हावळा हावळा हालो तो ठीक है, नहीं जण बाप और बेटो दो हां उखण लेलां। हाँ। छोड़ां कोनी थाने, ढाणी बिल जरूर ले जावां। झाल गोमंद तू बाबे ने पगां खानी हूं, हूं झालूं माथे खानी हूं, हाले तो कांई कोनी, बाबे ने ठंड लेलां। अरे, जलडू पाने पड़ गया। बाबो देख्यो जलडू पाने पड़ गया रे, छोड़े कोनी, ले जाई ढाणी। हाँ। बाबो के भाई ठहरो ठहरो, इयां ना करो ना। ढाणी ले जाओ? के बिल जरूर ले जावां। अरे। बाबो के ढाणी हालां, पण भाई दो बात रो नेम पकड़ो तो ढाणी हालां। हाँ। किसी बात रो नेम बाबा? केयो थे सिरदार हो सोलंकी जात रा राजपूत। अरे। सिरदारगी जचाई नी, बाबे रे सिरदारगी रे बिणेला नहीं भाई। हाँ। केयो सिरदारगी बले किसी बाबा? केयो आज बाबे ने ढाणी ले जाओ। अरे। धूणो लगाऊं, सेवा जचाऊं, अर थे एक बोतल पीर दो जोड़ी खाक में घात र आजो, आइस्ट बगड़ा उठा थारा लकड़ा। हाँ। हूं ढाणी ढाणी धूणो लेवड़ो कठे रोतो फिरूं भाई। अरे, अरे। अगर बाबे ने ढाणी ले जाणो है तो दो बात रो नेम पकड़नो पड़ी, मीट और दारू रो। अरे। तो कांई बाबो सोलंकियां ने नेम धरावे, अर कांई बाबे ने मना और ढाणी ले जावे, कांई केवे? कह जाओगे। हाँ, जोगी केवे, हे म्यादल जुगत कर जांचूंला। अरे बीरा बधसी रे थारो परिवार रे। ये जोगी केवे जुगत कर जांचूं, ये बधसी थारो परिवार रे। हे सिरदार सोलंकी कहीजो, हे तो सिरदार सोलंकी कहीजो। ओ बीरा निज पकड़ो रे नेम रे, दादा नेम रे। मीठी रे मदिरा मत करजो, थारे दिन दिन बढ़सी मान रे। ये मनायो जोगी ने पाछो लाया ढाणी। अरे धूणो लगायो रे गवाड़ रे, ओ गवाड़ रे। 12-12 बरस जोगीसर तपियो, अरे तपियो छठ 12 मास रे, 12 मास रे। जठे रे कोदायो बाबे नाडियो रे। अरे बठे माया केरोड़ी नीम रे। जठे रे खोदायो स्वामी नाडियो। हे बीरो नाम भभूतो दराज रे, ओ दराज रे। ओ नरपत शेर सिंह दोय जन्म ती, ओ थारे चौथी सिणगारां बैन रे, बाबा बैन रे। नरपत शेर सिंह दोय जन्म सी, चौथी सिणगारां बैन रे। ले रे भभूति टुरियो जोगीसर, हरे दे दी माता जी रे हाथ रे, ओ हाथ रे। मगरियो रळियावणो हालो, सिद्ध रे पधारी जाणी ओ। एक खेजड़ रूख सवावणा। भभूता सिद्धां रे की जय हो। जय बोलो कलिया नाडी रे श्याम की जय हो। जोगी के जुगत कर जांचूं। हाँ। इत्ती जुगताई हूँ जांचूंला के थारो कणे जावता कणे ठा पड़े। अरे। लोभी हो के लालची हो के अंत लोभी हो। हाँ। जोगी के जुगत कर जांचूं जद बधे थारो परिवार। हाँ। कद बधे? थे सिरदार सोलंकी कहीजो, निज पकड़ो नेम। अरे। मीठी मदिरा मत करजो, थारे पीढ़ी पीढ़ी में होवेला पीर। हाँ। सोलंकी जात रे राजपूतां ने बाबो नेम धरायो के मीठ दारू दो चीज रो नेम पकड़ो तो थारे पीढ़ी पीढ़ी में पीर प्रगटेला भाई। अरे। कोई पितृभूमियो भळक होवे नी। हाँ। और जे कोई पितृभूमियो होवे तो बीरे नाडे रे मोने आ शंकर भगवान री धूणे री भभूति बरसा दिया, बीरी सेंधे मोक्ष हो जाई। अरे। हरिद्वार घालणे री भळे जरूरत को पड़े नी भाई। कया मीठ दारू दो चीज रो नेम पकड़ो तो बाबे ने ढाणी ले जाया। हाँ। तो ओ नेम खाली सोलंकियां ने कोनी है भायां, मान के पद रे मोने आया हो नी। भगवान के ओ मिनख रो मुंडो बणायो है थारो। अरे। इरे मोने चोखी चोखी चीजां नाखो नी, काजू खाओ, बिदाम खाओ, कतलियां खाओ, रसगुल्ला खाओ, भुजिया खाओ, कचौड़ियां खाओ। हाँ। लाडू खाओ, थाने कुण मना करे भाई? अरे। पण हळाहळ बळद रो मुंडो क्यां बणाओ, भांठे रो मुंडो आगे काई काम मेलो? अरे, अरे। मान को पद बार बार को मिले नी। एकरी मिली, अर भगवान ने जिकी टेम 9 महीना ऊंधो लटकोड़ा होता नी, जिकी टेम एक ही अरदास करी, भगवान एकर बारे काढ दे, थारो ही थारो नाम लेऊं। अरे। अर बारे निकलियो, दाई माई दौड़ साफ करियो और ठालो बूलो बूकिया रे डोरा बांधे अर तोड़े। अरे। आज हम बड़ा गली सांकड़ी बाजार का रास्ता किधर है? हाँ, बेरी भूल गयो। भगवान ने ही भूल गयो, भगवान के आई तो आखिर मारे कने ही। अरे। जिकी टेम तने पूछूं के तने काई खातर भेजियो और बठे जार काई टिड़का करतो फिरियो तू। हाँ। हाँ, मान को पद को मिले नी बार बार, ले ले लावा मान का तने फेर ना मिले, टिड़का करना है जिता कर लिया होने। अरे। भगवान के एड़े नशा रे मोने काई ठोको रे भाया, जिके में घर रा दुखी, माँ बाप दुखी, पाड़ोसी दुखी, अर लुगाई जिको दुखी और ही दुखी। हाँ। अर बंदो एकलो ही सुखी। अरे, काबे में पड़ियो लिटे। नशा ऐसा कीजिए, नशा अंधाधुंध, घर का जाणे मर गया और बंदो करे आनंद। हाँ। कीचड़ में पड़ियो रे नी तो ही ठाले बूले ने सुख री सेज लागे। अरे। अर पछे एक पग उतरा दो और एक दिखणा दो पड़तो आवे, छेलो आवे, आधी रात बटावे चटणी। चटणी। एड़े नशा में काई ठोको, देवता कहे भाई का तो नशो करे जो सूरवीर करो अमल जेड़ो। अरे। गलनी टपका करे, रंग कसुंबो होवे, अर पियो पछे आंखें जगे पनीरा पूळा जगे ज्यां भाटा अर भाटा मुंडर भेळा कर नाखे। हाँ। बोई प्योर अमल होवे जणे। अरे। अणे तो आधो आध मिलावट होवे ठाली मूली। हाँ। दारू पीवड़ो कदी भाटा मुंडिया कहीं जार कीचड़ में भली पड़ो। अरे। एड़े नशा में भगवान के काई ठोको, पण कोई पियो नी, जिका मारे केवण रीस ना करिया ना, रिपिया थारे आप रा लागे, कोई म्हारे बाप रा लागे, न कोई नखत बना रे बाप रा लागे। अरे। खुला पियो, कोई मना कोनी। हाँ, कूद कूद। पण भाई मानखो पद बार बार को मिले नी, नखत बना के मैं ही राजपूत हाँ। अरे। म्हारे को चले नी तो थारे कोकर चले है। पण म्हारे खेतोजी जेड़ा और कहते कणी कणी थोड़ो थोड़ो ले लां तो मूंड बनावां। कणी थोड़ो थोड़ो ले लां तो बाबो किसो मना करे है। अरे। वाह भाई, गोगो थारो खुद रो दुखे है, देवता बीं में कांई करे है। अरे। थारो खुद रो गोगो दुखे बैरी रो, मन थारो करे है, देवता ने दोष देवे। अरे। देवता क्यां मना करे, पण लेर ठा कर लो। थाकेलो तारे। हाँ, पछे थाने ही ठा पड़ जाई के नखत बना अर बबूता सिद्ध कांई देवता है। अरे। क्यां? के म्हारे थोड़ो लुकावड़ो रह गयो रे। नखत बना अर बबूता सिद्ध कठे देखे? ए तो देखे कोनी। क्यां? कोई बाम्बी गया राजपूतां रे घरे, ठाकरां घरे जार के छोरे ने कुलकुलियो उड़े, थोड़ो घालो कोनी। गुटको। गुटको। अरे। थोड़ो गिलास में गुटको घालियो के इत्ते को कुलकुलियो जा परो के म्हारा तो रावळा रावळा गया परा। अरे। कुलकुलियो कितो के। हाँ, कुलकुलियो कई। तो का तो कर देख लो और का करोड़ का रा घर देख लो, चौपगे माचा ही को रिया नी भाई। अरे। पण कोई लेवो नी तो रीस ना करिया ना, दवाई रूपी ले लिया भले थोड़ो थोड़ो। हाँ। नेड़ा ही ना जाया ना। ए नखत बना अर बबूता सिद्ध फोटो में हूदा लागे। अरे। रियल में लामिया रो नगद, नगदा नगद है, नगद कोनी है, नगद है। हाँ। हाथों हाथ है नगदा नगद, उधार बिल्कुल ही कोनी है भाई। पण नखत बना री बबूता सिद्ध री सेवा करो नी तो बाया रा, ऐ छतरी रा बेटा है, इयां रे को चले नी। अरे म्हारी केवड़ी नहीं मानो तो देख लिया भली। पहला तो पीवता हिरदार। अरे। राजपूत और दूसरी जात आळा। हाँ। अर हमें फंसी है होनारां में, जाटां में, अर बामणां में हगळा हूं ज्यादा। अरे। बामण देखियो आपां घणा लारे रह गया। हाँ, ठा करी कोनी। हाँ। चीज रो। महाराज ठाला बोला, पूछे महाराज किसे वंश में हो? के बोतल वंश में। हाँ। तो महाराज थारी गोत कांई है? के गिलास। अरे। महाराज उठिया कठूं? के ठेके हूँ। हाँ, जागा माथे हूँ। राम जी ने नाम रो ठेको करायो, जिको तो बैरी भूल गयो, और ई ठेका माथे थेलक्यां चूसणी हरू करियो है। अरे। भगवान के मानखो पद बार बार को मिले नी। बाबो के भाई मीठ दारू दो चीज रो नेम पकड़ो तो बाबे ने ढोणी ले जाया, नहीं जणे रमता जोगी और बहता पानी चलता ही फूटरा लागे है। हाँ। सोगन लेवो, हाथ पाणी लेवो तो बाबे ने ढोणी ले जाया। हाँ। म्यादल जी गोमन जी के बाबा थारे कमंडल में पाणी है तो मने हाथ पाणी दे दो। अरे। के यो पाणी बळ कठे है, पाणी खातर ढाणी में गयो जणी तो गाळां पड़ी। हाँ। पाणी कठे है? अरे। बिरखा बरसती, अर बाप और बेटो दोनों हाथ ऊपर ले करियो बाबा, इंद्र भगवान री साख है, बिरखा बरसे, अर मैं बाप और बेटो जियां जिते मीठ दारू म्हारी ढाणी में को बसावां नी। हाँ। अर म्हारे कोई हगो गिनायत पावणो भाई मीठ दारू कर रहा ही नी, तो बिने ढाणी हूँ 20 पांवडा परिया राखां। हाँ। बठी अंजळ पाणी करा देवां, बठी माचो बिछाणो दे देवां, अर बठी हीक देर बहीर कर देवां। अरे। म्हारी ढाणी में को बड़ण दां नी बाबा। हाँ। हाथ पाणी लिया, नेम धरायो, अर मनायो जोगी ने पाछो लाया ढाणी में, धूणो लगा दियो बिचे गवाड़। गवाड़। बाबो कमंडल झोली गवाड़ में मेल बैठ गया। हाँ। म्यादल जी गोमन जी के बाबा ढाणी रे मांय हालो। अरे। भाई ढाणी रे मांय आया तो पेणो आवतो दिखे कोनी। गवाड़ में बैठा रेवां जणे पेणो आवतो दिख जाई। हाँ। अर रात भर तपस्या करनी पड़ी। अरे। दिन में पेणे नाग ने दिखे कोनी, रात में बीने दिखे। हाँ। इरे वास्ते रात भर तपस्या करनी पड़ी भाई। गवाड़ में कमंडल झोली मेल बैठ गया और बठी धूणो चेतन करियो। अरे। धूणो लगायो पीछे गवाड़, 12-12 बरस जोगीसर तपियो, तपियो छठ 12 मास। मास। कठे? गड़ियाला गिराचर हूँ आगे 15 किलोमीटर सोलंक्या री ढाणी है। हाँ। आज भी वो धूणो मौजूद है। निज धूणो। निज धूणो जठे शंकर भगवान 12 साल तपस्या करी। अरे। बी धूणे री भभूति हूँ भभूता सिद्ध प्रगट होया। हाँ। वो धूणो आज तक भी मौजूद है, कोई जाओ तो भाया दर्शन बिल जरूर कर आया। अरे। सोलंक्या री ढाणी है, गड़ियाला गिराचर हूँ आगे 15 किलोमीटर। 12 साल बाबो तपस्या करी, अर धूणो चेतन करियो। हाँ। अर मैदल जी गोमल जी बाप अर बेटो बाबे री सेवा में लाग गया। धंधा पाणी छोड़ दिया, बाबे री सेवा में कोई कमी को रेवण दी नी, बिलमा बिलमा राख लिया 12 साल तक बाबे। हाँ। अर 12 सालूं म्यादल जी गोमन जी माथे मेहर होई र बाबो सिर माथे हाथ रखियो, कयो म्यादल। अरे। क्यां बाप अर बेटा बाबे रे लारे लागा हो रे? हाँ, बोल र कहो कने। 12 साल हो गया थाने अठे वे, मने बिलमा बिलमा राख लियो, हिलण को दियो नी कठे ही। अरे। मांग म्यादल, काई मांगे? म्यादल जी गोमन जी के बाबा, सब आपरी कृपा है, कोई कमी कोनी। थे अठे आर बैठा नहीं, धूणो नहीं घालियो नी, जिते तो बाबा 2-10 आना बराबर ही रेवता। हाँ। लायो खायो ही बापरतो। पण थारे अठे आर बैठा पछे धान घणो ही, धीणो घणो ही। धीणो घणो ही, पैसा टका जमी जागा कोई कमी कोनी बाबा, सब आपरी कृपा है। अरे। पण बाबा कणक अर बाजरी पगां में रुळे, कोई खावण आळो कोनी। हाँ। अगर आपरी कृपा होवे तो बाबा एक पोते री मन में है। अरे, अरे। धूणे मांऊं भभूति काढ दीनी के ले म्यादळ, पोतो तो हो ज्योला लेकिन बिने पेणो पीज्योला। आलो। म्यादळ जी गोमन जी के बाबा थारी भभूति पाछी राख लो, म्हाने जरूरत ही कोनी। अरे। एक ही पोतो होई, अर बिने ही पेणो पीजी जणे भभूति देवणे में फायदो ही काई है। हाँ। थे बाबा अठूं धूणो छोड़ जाया ना, म्हारे पोते री जरूरत ही कोनी। अरे। बाबो देख्यो आप ही कर बंध गया भाई। पण कयो म्यादळ विश्वास करी, पहलो पोतो भभूतो होवेला। हाँ। अर टीपणे में शास्त्र में कोई दूसरो नाम निकले नी, तो नाम भभूतो ही कहर बतलाई। अरे। पहलो पोतो भभूतो होवेला, दूसरो नरपत सिंह होई, हाँ। तीसरो शेर सिंह होई, अर चौथी सिंगारा बहन होई, चार औलाद होई ई भभूति हूँ। अरे। थारो आंगणो भळे को कंवारो रेवण दूं नी, धर्मपुर ले जावण वास्ते किन्या और होवेला भाई। हाँ। अर चार औलाद हुवे जिके मांऊं एक आधे ने बांडी पड़ पेणो देणो पीज्यो नी तो म्यादळ धोखो ना करी ना रे। हाँ। कयो ना बाबा, पेणो देणो ना पीवण द्यां ना। तो के भभूतो होवे जिको मने दे दे सेवा रे माने। अरे। कयो बाबा, आ बात बिल्कुल पक्की है। भभूते ने थे राख लिया सेवा में जिको पेणा रे भेळो ही रमी। हाँ, पेणो पछे बीरो पेणो काई बिगाड़ी। कयो वचन दे, के वचन है बाबा। आ ले भभूति। अरे। म्यादळ जी गोमन जी के बाबा भभूति रो मैं काई करां? थारे अर बीनणी रे कुट वचन होयोड़ा है। अरे। भभूति देवो बीनणी ने जार। हाँ। तो बाबो 12 साल ऊं ढाणी रे माने बड़िया, जिते ताई ढाणी रो आंगणो को देख्यो नी जार। 12 साल गवाड़ में बैठा तपस्या करी। अरे। लेकिन ढाणी रो आंगणो जार को देख्यो नी। अणाला बाबा रह जावे काई, बैठा ठा कर लो। 10 दिन ही बैठा रहे नी तो यो तकावण लाग जाए कि देख तो हमारे काई काई है घर रे मां। हाँ। अणाला बाबा तो आंगणे रे मोय बड़ोड़ा बैठा है, धक्का दे देर काढे तो ही बारे को निकले नी। अरे। निरंजन नाथ बाबा 12 साल सोलंक्यां री ढाणी में बैठा, बारे गवाड़ में तपस्या करी। अरे। लेकिन कदी ढाणी रो आंगणो को देख्यो नी। अर भभूता सिद्ध री माँ 12 साल तक बाबे हूँ कदी बोल अर बात को करी नी। हाँ। बे खाली बित्ता ही बोल निकलिया, बाबा थाने पेणो पीए। अरे, अरे। बीरे बाद 12 साल तक कदी बाबे हूँ बोल अर बात को करी नी। जे अगर बाबो कोई सामान मांगता तो 1.25 हाथ रे गूंठे रे माने अर धूणे रे पसवाड़े सामान धर, हाँ। पिचकारी देर पाछा रवाने हो जाता। हाँ। अर धूणे रे खनकर निकलणे रो काम पड़तो जणे 1.25 हाथ रे गूंठे में अर जूती हाथ में लेर निकलता, पैर को निकलता नी। अरे। धूणे रे लार कर निकलता, आग कर भळे को निकलता नी। हाँ। जिका ने केवता सती पुरुष नार। अणे माया माया कोई बाबा ने गिणे, कोई ढाबा ने गिणे, ई तपड़का करती फिरे ठाली मुंडी। अरे। लातां कोरती जावे धूणा ने। पछे नीचे देखो, अठे तो धूणो हतो, तो तू तो ऊंची देख पहले। अरे। नीचे काई काम देखे? मारी केवड़ी नहीं मानो तो देख लिया भले। मेले मकरिए जावे। टींगर आंगली झालोड़ो बे मकरे। आप कटे जा जा रमतिया देखे तो काट मारते, टींगर आंगली छोड़ार पूरो होवे। अरे। पछे जा जा माई का अनाउंसमेंट करा, मारो छोरो गुम गयो। तो तू तो पहला दुकान हामी जो ले, छोरे ने पछे हंभाळ नहीं। हाँ। क्या? मिनखां सत छोड़ दियो। अरे माया माया पत छोड़ दी भायां कलयुग रे माने। अरे, अरे। लगता देख गांव में तो बड़ी थोड़ो घणो अजी सत है। हाँ। हेरां में तो कोई सत है न कोई पत है। सत गयो परो। हाँ। बी टेम रे माने। लकीर दे गयो। 12 साल बाबो ढाणी रे मोने पड़िया, बबूता सिद्ध री माँ 1.25 हाथ रे गूंठे रे मोने ऊभा। अर ले जार बबूती दी, कियो ले मैया, बबूती ले। अरे। पहलो पुत्र बबूतो वेला, दूसरो नरपत सिंह वेला, तीसरो शेर सिंह वेला, चौथी सिंगारा बेन वेला, एक चिमटी बबूती। हाँ। एक चिमटी बबूती भाया चार चार औलाद हुई। अरे। पण बबूती ले, तिलक काटे ले, सीधा मारो कर्म देख लो। हाँ, कर्म थारा तकड़ा है। सिद्ध के आछा कर्म है, तने मानखो पद मिल गयो भाई, कोई कोई ले ही। अरे। तिलक माथे पड़ी थारे कर्मां री डेट चेंज कर देवां। थारा मायला पाप धोई भाई। हाँ। बबूती लेवा जीभ माथे। जिको इमी गिरी रे मायला पाप मेलवाई कुकर्म है नी जिका बबूती ऊं जिको समाधि लगावा। हाँ। बबूती लिया मुंडे रे मोने। अरे। अरे मारे केवणो कोई धोबो खंड खा लोला, मरोला पथरी बंद रे। घणो नहीं, सिर्फ एक चिमटी बबूती धणी रो काम काढे। अरे। तो बबूती देवे। अरे कह्यो भैया विश्वास करी, थारे खुद रा बोलते काळजे रा वचन निकलोड़ा है। अरे, अरे। 1.25 हाथ रे गूंठे रे मोने बाबा, थाने 12 साल हो गया अठे बैठा कबाड़ में। कदी थाऊं बोल बात आकाशवाणी हुई। राख्यो। हाँ। पण आज बाबा 12 साल में मने क्या बोलो? हाँ। क्या कही हो भैया? क्या बाबा? अरे। क्या घर में रह रही? हाँ। खल्ला खल्ला ढाणी वाला, कई गांव वाला तो माने चिढ़ावता, बांझिया बांझिया केवता, मारो मुंह ही देखणो को चाहता नहीं। अरे। तो मैं बड़ी समाधि लगा लिया बाबा। थे ढाणी में रहने री मौज मस्ती करण लाग गया। अरे। अरे मारी लाडी री सेवा करोला दादे री। क्या बाबा? तो 45-50 साल री अवस्था मने आ गई। कोई पलटो होवेला पाछो। अरे ओए जेड़ो बबूता सिद्ध जेड़ो 100 साल आ तो बुढ़ापो आ गयो बाबा। नहीं जीते कोई। औलाद री टेम ही निकल गई। अरे। यार, थे हमें कीं नी के मारो जी धपाणो चाहो, रटो जावणा चाहो। हाँ। शेर सिंह सिंगारा। बाबा क्या नहीं भैया, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन ना जाई। जाई। वचन खाली कदी को जावे नहीं है, थारे खुद रा बलते काळजे रा वचन केवड़ा है। हाँ। बाबा थाने पेणो पियर मोई पेणो थारी औलाद ने पियला जिते मैया थारो काळजो बाळ नहीं है। अरे। अर जिक दिन मां थारी ढाणी रे माने चार औलाद खेलेला, बी दिन बाबो पाछो आवेला, नहीं तो पाछो नहीं आवेला। हाँ। बाबा बबूती दे, अर धूणे ने बंद कर, चूने रो लेपन दियो। अर म्यादल जी को मुझे लिखियो, भाई कॉलेज रो मेळो होणो है, बाबो तो मेळे जावेला। हाँ। बबूता सिद्ध री मां म्यादल जी को मुझे हाके मेलिया के थे बाबे ने छोड़ आया ना पाछा हाके लेन आया। अरे। म्यादल जी को मुझे हाके हाके किया के बाबा मैं ही आला। के हालो? थारी छोरी मारो। अब कॉलेज रे मेळे आ। अर बाबा कपिल मुनि रे तालाब में हिनान कर। अरे। दर्शन करने वास्ते मंदिर में पड़िया। हाँ। म्यादल जी गोमन जी बारे ऊभा अडीकता भाई बाबो दर्शन कर पाछा आई। हाँ। बाबो तो दर्शन करने वास्ते बढ़िया पाछा गेट निकलिया। पत्तो ही को लागो। म्यादल जी गोमन जी अडीक अडीक कर काई हो गया। अरे। पूरे मेळे में फिर फिर जो लियो लेकिन बाबो को लाध्या नहीं। हाँ। शाम री टेम मुंडो उतार पाछा ढाणी गया। बबूता सिद्ध री मां पूछ्यो के बाबे ने लाया कोनी, के बाबो तो साधु रे भेळा साधु रम गया। अरे। रावलिया रमता रे यार, धूणे री रह गई है भभूत। साल तक। अब भाई बाबो सागी निरंजन नाथ किसी प्रकार वचना रो बांधियोड़ो, अर कई 9वें महीने सोलखिया री ढाणी रे माने अवतार लेवे, अर कई पदया मटे सोलखिया री ढाणी रे माने बैठवे। अरे जय जय। हाँ, वचना रो बांधियोड़ो। ए पीरा आयो रे जोगीसर। अरे सोलखिया री रे ढाणी। ए वचन रो बांधियोड़ो आयो जोगीसर। अरे पीरा सोलखिया री ढाणी। ए म्यादल जी रा पड़िया पोतरा रे दादो। ए गोमन करे अवतार रे, अवतार रे। सोने री कटारी नालो मोड़ियो रे। एक भोरे कुंडा में सिनान रे। अरे सोने री कटारी नालो मोड़ियो। अरे कोरोड़े रे कुंडा में सिनान रे। अरे आज को बंदती रे अणत बतावो। सखिया रे मंगल गाय रे, मंगल गाय। अरे गाय रे। अरे सूरज पूत माँ पिता ने बताया। हे बीरा माला लाई फूल माळ रे, अरे फूल माळ रे। आज को मंदती रे आनंद बताओ, हे आनंद करो रे उत्सव रे। आज को मंदती रे आनंद बताओ। अरे बीरा थाळ बुआजी, ये घर जोशी जी रे जाय रे। भरियो मोतीड़ा रो थाळ बुआजी, घर जोशी जी रे जाय रे। अरे जोवो रे चुनोड़ा जोशी टीपणो थारो, देखो कनी वेद पुराण रे, ओ पुराण रे। आज को मंदती रे कमर जलमियो, अरे यो भाई निकले नाम रे। सुपरी घड़ी में बालू जन्म लियो रे ईरो, ये नाम भभूतो धराय रे, ओ धराय रे। सुपरी घड़िया में बालू जन्म लियो। दादा घर रे खाती जी रे जाय रे, दादा जाय रे। ये खड़दे खाती रा बेटा पिघलियो। अरे म्हारा कंवर झूले पींगे माय। ओ रे लीला अनमोल रे। अरे रे समरी तिरिया हिंडो मांडियो। ओ सिद्ध ने झूला झुलावे सिद्धरा माय रे, अरे सिद्धरा माय रे। ये निर्मल नीर गंगा जल जैसो। अरे मारा दादा धणी बेगो आय रे, बेगो आय रे। नाडी वालो नीर गंगा जल जैसो। हे। भभूता सिद्धां रे की जय हो। जय बोलो कलिया नाडी रे श्याम की जय हो। वचनां रो बांधियोड़ो आयो जोगीसर सोलंक्यां री ढाणी। अरे। म्यादल जी रा वणिया पोतरा गोमंद घर अवतार। हाँ। माँ भिड़कमल रे ओदर उपजिया बाई सिणगारां रा वीर। हाँ। जन्म लियो सिद्धां सोलंक्यां री ढाणी रे बजियो चारण वालो गांव। हाँ। चारण वालो गांव कियां बजियो? अरे। मेन गांव तो सोलंक्यां री ढाणी है, जन्म ही सोलंक्यां री ढाणी रो होड़ो है। अरे। अर चारण वाले भभूता सिद्धां रो नानाणो होतो भिड़कमले भाटी राजपूतां में। हाँ। अर नानाणे जार वस गया, जा बाद रे मांयने चारण वालो गांव बजण लाग्यो। अरे। जन्म लियो सिद्धां सोलंक्यां री ढाणी रे बजियो चारण वालो गांव। गांव। भभूति रा बणिया है सिद्ध सोलंकी, आज धणी रो चार खूंट में है नाम। नाम। भभूति हुई भभूता सिद्ध प्रगट होड़ा है। अरे। अर आज देख लो भाया, चार खूंट रे मांयने गांव गांव, ढाणी ढाणी रे मांयने सिद्धां री धाम और सिद्धां रो नाम है। अरे। अर परचा समुद्रां पार सिद्धां रा परचा है भाई। हाँ। अर जिकां रे घरे मांयने आज 50 साल री अवस्था रे मांयने औलाद होवे। अरे। 70 साल री अवस्था रे मांयने जिके रे पोतो होवे, बियां रे घर में कोड, आनंद, अरे। बधाई, खुशी कितनी होवे। हाँ। भभूता सिद्ध रो जन्म होयो सोलंक्यां री ढाणी में, बधायां बंटी। अरे। अर म्यादल जी रे 70 साल री अवस्था रे मांयने पोतो होयो घर रे मांयने। हाँ। अर 70 साल रा डेढ़ होनी तो ही 3 साल रो टोडियो कूदे नी ज्यां टिलके चढ़ गया। अरे। क्या कोड लाग्यो, खुशी हुई सोलंक्यां री ढाणी में, बधायां बंटी। हाँ। ए 100 रुपया भाई जीतू भाई सोनी नापासर निवासी। भभूता सिद्धां रे जागण में अर दादे री जन्म कथा में जन्म री बधाई रा भेंट दिया। जिसी प्रकार सोलंक्यां री ढाणी में बधायां बंटी, जिसी प्रकार आज दादे री खेलड़ी माथे अर तेजरासर गांव में दादे री बधायां बंटे। भभूता सिद्धां दो मनोकामना पूरी करे, संकट दूर करे, अन धन भंडार भरे। जय बोलो भभूता सिद्धां दे की जय हो। चानणी चौदस रो सिद्ध जन्म लियो, बाज्या 54 थाल। थाल। भादवे रो महीनो। हाँ। अर चानणी चौदस जिके ने केवां अण चौदस। अरे। जिकी टेम भभूता सिद्धां रो जन्म होयो, सम्मत 1911 रे मांयने। हाँ। चानणी चौदस रा सिद्ध जन्म लियो, बाज्या 54 थाल। सोने री कटारी नालो मोड़ियो, कोरे कुंडां होया है सिनान। हाँ। आज गोमंद जी रे कंवर जलमियो, धिन घड़ी धिन भाग। अरे। सूरज पूज माँ सिद्धां ने बधाया, मालण लाई है फूल माळ। हाँ। अर कां कोडां रो होयो बधावणो, बठे सखियां मंगल गाय। गाय। इसी प्रकार सोलंक्यां री ढाणी रे मांयने बधायां बंटे। अरे। हरख कोड हुवे, अर दादे री बधायां बंटे, अर भुआ जी मोतियां हूं थाल भरे। अरे। अर जोशी जी रे घरे जावे बेळापण पूछावणे वास्ते। हाँ। पुराणी टेम रे मांयने टींगर जलमतो नी जणे महाराज कने जार बेळापण पूछाया करता। अरे। हमें तो कोई बेळा है न कोई पुळ है, बेळा हगळी भेळी है। हाँ। ए 100 रुपया खेतपाल जी सोनी, तेजरासर निवासी, अर कार्यकर्ता जी री तरफ हूं सिद्धां रे जागण में भभूता सिद्धां री जन्म कथा में जन्म री बधाई रा भेंट दिया। जिसी प्रकार सोलंक्यां री ढाणी रे मांयने बधायां बंटी, बियां ही आज दादे री मेड़ी माथे बधायां बंटे दादे री। दादा मनोकामना पूरी करे, संकट दूर करे, अन धन भंडार भरे। जय बोलो भभूता सिद्धां दे की जय हो। भर मोतियां रो थाल भुआ जी घर जोशी जी रे जाय। जाय। ए 200 रुपया हनुमान राम जी सोनी, तेजरासर निवासी। सिधारे जागण में भभूता सिद्ध री जन्म कथा रे माने जन्म री बधाई रा भेंट दिया। जिसी प्रकार सोलंक्या री ढाणी रे माने बधायां बटे, जिसी प्रकार दादे री मेड़ी माथे आज बधायां बटे सिद्धां री। जन्म कथा में भेंट दिया, दादो मनोकामना पूरी करे, संकट दूर करे, अन्न धन भंडार भरे। जय बोलो भभूता सिद्ध दादे की जय हो। भर मोतियां रो थाळ भुआ जी घर जोशी जी रे जाय। जोवो जूना जोशी टीपणा, देखो थारा वेद पुराण। कांई घड़ियां में बालू जलम लियो, ईरो कांई निकळेलो नाम। अरे। जोशी जी कह दियो, शुभ घड़ियां में बालू जलम लियो, ईरो नाम भभूतो ही धराय। अरे। तो जिको टीपणे री शास्त्र री बात बता दे नी, जिके ने सिद्धि पुरुष कह्या करे। हाँ। बो ई नाम निरंजन नाथ बाबा बतार गया के नाम भभूतो ही केर बतलाया। हाँ। अर बो ई सागी नाम टीपणे में निकळ गयो। अर भभूतो नाम निकळियो। बी टेम रे माने मां रे काळजे में हेडां ऊपर नी हरू होगी। अरे, अरे। के बाबो केर गया के भभूतो नाम निकळेला अर भभूते ने पेणो पिएला। अरे। कठी बाबे री बात हाची नहीं हो जावे। हाँ। भर मोतियां रो थाळ भुआ जी घर खाती जी रे जाय। जाय। घड़ दे खाती रा बेटा पिंगलियो सिद्ध झूलेला पींगे रे माय। माय। सोने चांदी री डांडी जड़ दे, ऊपर कोरे कनी दादर मोर। अरे। रेशम री तिणियां हिंडो मांडियो सिद्ध ने, हिंडा हिंडावे सिद्ध रा माय। अरे। इसी प्रकार भभूता सिद्ध रो जन्म हुवे है। हाँ। और हरख बधायां बंटे सोलंक्या री ढाणी रे माने कोड हुवे, अर मां झूला झुलावे, अर कांई बातां में दिन जावता टेम को लागे नी, अर कांई भभूता सिद्ध बड़ा हुवे, अर कांई काली नाडी एवड़ लेर जावे, कांई केवे? कांई जावे? हाँ, 5 बरसां रा होविया रे। हो सिद्ध ने गोदियां रमावे सिद्ध रा माय रे। अरे 5 रे बरसां रा कंवर होविया रे। अरे गोदियां रमावे सिद्ध रा माय रे। 10 रे बरसां रा सिद्ध होविया रे। अरे सिद्ध, अरे केंद्र बणाने जाय रे। हाथ को के रण खेड़ियो रे। सिद्ध रे संग साईं रो साथ रे, दादा साथ रे। ये 15 बरसां रा सिद्ध होविया, एवड़ चरावण जाय रे, दादा जाय रे। हाथ में लीधी कंवरां डांगड़ियो, अरे खांधे लीधी पाणी री लोट रे, दादा लोट रे। अरे 18 बरसां रा सिद्ध होविया रे, होय गिया जोध जवान रे, हो जवान रे। 18 बरसां रा पाणी आयो। अरे कलिया नाडी रे पराज रे, ओ पराज रे। ये कलिया नाडी पाणी पाल रो। अरे धोरिया में दामण घास रे, अरे दादा घास रे। ये काची काया ने बिसबर लड़सी, काचोड़ी काया ने रे बिसबर लड़सी। अरे लिखिया लेख नहीं जाय रे, निर्मल नीर गंगा जल जैसो। अरे म्हारा दादा रे धणी बेगो आय रे, बेगो आय रे। नाडी वाळो नीर गंगा जल जैसो। भभूता सिद्ध देव की जय हो। जय बोलो कलिया नाडी रे श्याम की जय हो। 5 बरसां रा कंवर हो गया जद गोदियां रमावे सिद्ध रा माय। माय। 10 बरसां रा कंवर हो गया जद गेंद रमण ने जाय। अरे। हाथ गांगे रण गेडियो, सिद्ध संग साइणां रो साथ। साथ। 15 बरसां रा कंवर हो गया जद एवड़ चरावण जाय। अरे। हाथ में लीनी कंवरां डांगड़ी र खांदे लीनी पाणी आळी लोट। हाँ। 15 साल रा भभूता सिद्ध हुए। अरे। और निरंजन नाथ बाबो साकण रूप धारण कर और सोलंक्यां री ढाणी आवे। हाँ। और म्यादल जी गोमंद जी ने कहे, देख म्यादल गोमंद, मैं थारी ढाणी में आयो जिण टेम तो अठे कीं कोनी हो तो, हाव हुनियाड़ पड़ी। अरे। पण आज देख थारी ढाणी में कितनी रौनक है। हाँ। टाबर टींगर थारे आंगणे में खेले, ढाणी कितनी सुहावणी लागे म्यादल। हाँ। म्यादल जी गोमंद जी के, बाबा सब आपरी कृपा है। हाँ। कहो कृपा है जिकी तो ठीक बात है, पण भाई ये टींगर तीन क्यों रमे रे? अरे। चौथोड़ो कठे है? वो भभूतो। वचन कांई होवड़ा है के भभूतो वे जिको सेवा में दे दिया। हाँ। भभूतो कठे है भाई? म्यादल जी गोमंद जी मन में विचार करियो के बाबो कठे आ गया, छोलिये ने लेर जाही। हाँ। के बाबा, अजी तो 10-12 साल रो हमो होयो है। अर मसोक यूं बूढ़ता औलाद बापरी है बाबा, 10-12 साल रो होयो है, बकरियां घेटियां चरावे जेड़ो। अरे। अर भभूतो तो एवड़ में गेवड़ो है। कहो भाई म्हारो चेलो दे। अरे। म्हारी सेवा में फोड़ा पड़े, वचन कांई होवड़ा है के भभूते ने थे सेवा में राख लिया। हाँ। मने बुढ़ापो आ गयो भाई, हूँ जाऊँ तीर्थ यात्रा माथे, अर म्हारे कमंडल झोला उठावण वाळो चेलो चाहिए। अरे। चेलो दे भाई। म्यादल जी गोमंद जी के, बाबा, मसोक यूं बूढ़ता औलाद बापरी है, यूं उतरे कोनी। हाँ। 10-12 साल रो होयो है, टींगर है अजी। अरे। अर थाने भळे कठी तंग करी जण भळे थाने पाछो छोड़ण आवणो पड़ी। अजी बाबा, 2-4 साल और बैठो है। हाँ। अर पछे थे भले ले जिया, खुली है म्हारे कानी। अरे। अर नहीं जणे बाबा, ओ पड़ियो धूणो चेतन कर लो, पाछो अठी बैठा रहो, थे र अठी थारी सेवा में चेलो रही रवा। कहो नहीं भैया, धूणे ने तो बाबो बंद कर दियो, जिके ने पाछो कोई चेला और ही होवेला चेतन करना। अरे। बाबो तो एक धूणे ने बंद कर दियो, बीने पाछो चालू को करे नी। पण भाई, म्हारी सेवा में फोड़ा पड़े, हूँ जाऊँ तीर्थ यात्रा माथे। अरे। म्यादल जी गोमंद जी के, बाबा, हमके हमके तो थे जायो, हमके पाछा घिरता आओ नी जण छोरे ने ले जिया। हाँ। म्यादल जी गोमंद जी मन में विचार करे के बाबा मरिया जावे तो ठीक है, छोरे ने लेर जाई। हाँ। कह्या भाई, म्यादल गोमंद, बेटा देवणा दोरा घणा है रे। बेटो कोई होरे आज दईजे कांई बाबा ने। अरे। कोई काळजो काढ्योड़ो, तपस्या करोड़ो, धूणे रो धणी राख री चिपटी देवे नी, जिके हूँ बेटा होवे। हाँ। कोई लूलो और पांगलो जलमे नी, जिके ने खांदे घात ले जार बाबा री धूणा माथे चाढ़े बाबा। अरे। इरी सेवा थे ही करो, लोटो पाणी रो थे ही पाओ बाबा, ओ थारी सेवा कदी को करे नी। हाँ। हाचो हुरो, 1000 रुपया रोज री दिहाड़ी लावे जिका ने कोई ले जार बाबा रे चाढ़े है कांई? अरे। ई तो हुरत आली ट्रेन चाढ़े के बेटा जा मजूरी कर लाओ। हाँ। टिंगर माने गाई कतन ने। अरे। बेटा देवणा दोरा घणा है म्यादल गोमंद। अरे मारो है नी, जिको तो आपी आ जेला, पछे थारे पछतावणो रह जीवेला, देवणो है तो दे दे। अरे। केयो बाबा 2-4 साल और बैठो है, हमके पाछा आओ जण ले जिया। हाँ। केयो जणे जाऊं के? हाँ बाबा। म्यादल जी गोमंद जी देखे मरिया जावे बाबो ठीक रहे। लारो छूटे आगो। बाबो बठूं रवाने होया। अर केयो के देख लो भाया, दुनिया कितनी स्वार्थी है। अरे। सब मतलब रो संसार है, कोई किरो ही कोनी। जिकी टेम ढाणी में टिंगर टाबर हो कोनी जणे तो के बाबा, थारे बिना 1 मिनट ही कुआवड़े नी। हाँ। थे अठूं धूणो छोड़ मती जाया ना। अरे आ झोला धोकी जणे बाबा री कोई हद कोनी। हाँ। बाबो भले चोखा लागे जिने रोता फिरो। अरे। सब दुनिया स्वार्थ री है भाई। बाबो के मारो है जिको तो आपी आ जेला, लेकिन थारे पिस्तावणो रह जी लारे। बाबो तो बठे रवाने हो गया। अर बबूता सिद्ध 18 साल री अवस्था में होया। अरे। 18 बरसां रा कंवर हो गया और हो गया जोध जवान। जवान। बी जवानी रे माने आज जो 250 साल पहला वाला री जवानी, अरे एक हणा वाला री जवानी देख लो। अरे। बे जवान होता जिका बे पुराणिया सिक्का चलता नी चांदी आला, जिके रे माथे एक अंगूठे रो लसरको देवता नी तो भी राजाशाही रा नंबर मिटा देता। अरे। अणाला ने 5 आलो सिक्को देर ठा कर लो, ट्रेन रे चिल्ला माथे मेल रे पादरो भली करो। अरे। नंबर मिटे है कांई? हाँ, डालडा घी खावे। डालडा घी खावड़ो। अरे। टिंगर तो अने मारे जेड़ा है जवान तो अस्पताल में पैदा होयोड़ा, बींटली आलो दूध चूंग्योड़ो। माँ माखी बैस गी के उड़ा ले बेटा, के दो है। एक तो वे तो उड़ा। एक तो वे तो उड़ा, मैं दो खाऊं डे। अरे। क्या? चरिये माकर चार बार दूध फिल्टर होयोड़ो। चिकनास भाई रे आंतरे में ग्योड़ो कोनी। हाँ। जे ताजो दूध पा दे तो भाई ने दस्ता भळे को डबे नी। अरे। दूध आले ने भळे ओळबो दे के थारो दूध खोटो है, दूध खोटो कोनी भाई, चिकनास ग्योड़ो कोनी भाई रे आंतरे में। हाँ, फिल्टर होयोड़ो तो। अरे जिको माँ रे आंचल रो दूध चूंग्योड़े नी, जिको तो 70 बरस ले लिया नी, तो ही टिंडका करतो फिरे। हाँ। गोडो ही दूखणो केड़ो हुए। अरे कई बींटली आलो दूध चूंग्योड़ा 18 साल रा हो गया नी, तो ही के मारी कमर फाटे, मारो दम उठे। अरे। माऊ बैठो को रहीजे नी, बियां रे रोग लागे क्या? माँ रे आंचल रो दूध को चूंग्योड़ो नी, जलम तो होवे अस्पताल में, पाले कुण? बा बोतल। अरे। बे पछे बोतल बंसी, जलम ही हिदा ठेके माथे जाई, माँ रो हुक दुख पूछणे काई काम जाई भाई। हाँ। 18 बरसां रा कंवर हो गया, हो गया जोध जवान। रात सूता ने सिद्ध ने सपनो आयो, देखी सपने री बात। बात। जेठ महीने गहरो गहरो गाजे, धोरा में बरसे मेव। अरे। गांव री नाडी में पियो पाणी आयो, कलिया नाडी भराय। हाँ। कलिया नाडी पाणी पाल रो और धोरा में देखियो धामण घास। बबूता सिद्ध 18 साल री अवस्था में होया, रात री टेम सूता ने सपनो आयो। अरे। गांव वाली नाडी में तो एक एवड़ रे पियो होवे जितो पाणी आवड़ो। अर काली नाडी भरोड़ी देखी। हाँ। धोरा में धामण घास घणो ही देखियो। अर सुबह री टेम माँ बाप ने उठ सगळी हकीकत बताई। केयो गांव रे माने अठे गिंठिये री नंडकी सूख गई, एवड़ भूखा मरे, अर नाडी में पाणी कोनी। अरे। काली नाडी भरोड़ी है, अर धामण घास घणो ही है धोरा रे माने, एवड़ लेर काली नाडी जावांला। हाँ। सगळी बात बता दी, लेकिन सपने रे माने पेणो नाग पीवतो दिख्यो, बा बात बताई कोनी, घर हूँ लुका ली। अरे। एवड़ ले अर बबूता सिद्ध रवाने हुए, अर माँ बाप साइणा साथी मना करे। अरे। एवड़ लेर बबूता सिद्ध रवाने हुए, भेळा भेळ चाय आलो प्रसाद तो आपां ही ले लां। जय बोलो बबूता सिद्धा दे की जय हो।